जखन वोट के टाइम आवेला वह कामाख्या प्रसाद तसा गिरजा गिला में जाएला, गिरजा गिला में जाए कोन वहाँ के फादर के परचर मान के गोड़ हाथ धोए कोन गोड़ हाथ धोआल पानी भी पीसला। आज कामाख्या प्रसाद तसा इतना बोका एमपी आज उखे तो आज हमने आदिवासी छात्र होता हुए के आज उखे जातिद्रोही के हिसाब में उखे हमने डायरेक्टली उखे आख्या देती। करम में कोनो धरन के देव देवी के हमने मूर्ति लगाए कौन कोनो पूजा उजा नहीं करेला बा केकरो इति नहीं करेला। करम में हमने टोटली प्राकृतिक के संग जोड़ाल हुआ हमने आदिवासी आदमी लगी प्राकृतिक के हमने नेचुरल वर्शिप करेला, प्राकृतिक पूजक लगी हमने आदिवासी मान। आदिवासी ख्रिस्टान सब बीजेपी के वोट नहीं देना तो कौन एंगल से बोले, कौन एंगल से बोले? आज गोलाघाट में देखबे आज जो है ख्रिस्टान आदमी से तो लेकिन बीजेपी के वोट लेकिन तो जीतीन। जेखान तक कामाख्या प्रसाद तसा आदिवासी राज के आगे जो माफ नहीं मांगी सेखान तक ले कामाख्या प्रसाद तसा जहाँ जाए उके लेकिन आदिवासी सब के संग उके प्रति उत्तर पाए उठा लेकिन खाटांग है। 24 जुलाई में एक इलेक्ट्रॉनिक मीडिया के एक हाकियात खार में जी काजीरंगा लोकसभा के जे निकी एमपी लगे कामाख्या प्रसाद तसा एक दुई तीन टा विरूप मंतव्य करले आदिवासी सबके जनजातिकरण के ऊपर में, आदिवासी सबके जनजातिकरण के ऊपर में आदि जे आदिवासी मान ख्रिस्टान लगेन जे मान उरांग मुंडा खाड़िया सावताल ख्रिस्टान लगेन उमान लेकिन एसटी नहीं पाবেন बोल कौन। अरे बोका अरे मूर्ख कामाख्या प्रसाद तसा जेखान निकी 2014 में आसाम सरकार जेखान एक एक्सपर्ट कमिटी बैठाले, एक्सपर्ट कमिटी में कमिटी बैठाए के जेखान ऑल आसाम ए आदिवासी मान के जेखान उ सब एथ्रोनोग्राफी रिपोर्ट के अनुयायी 36टा आदिवासी के भीतर में कास्ट 36टा cast ST status पाবেন बोलकोन 36टा कास्ट केर सम्पूर्ण रूपे कैपेबिलिटी आहे, सम्पूर्ण रूपे যোগ্য आहे बोलकोन 36टा कास्ट पाবেন बोलकोन एक पूरा पास भी हो गए। और उकेर में से 21टा जाति उपजाति SC schedule caste में गिरबेन बोलकोन। अरे सेखान 2014 सन में जेखान सेंसास होले जेखान साली जारी कार्यक्रम देखलेन सेखान तो वहाँ कोनो एसटी पाई के रास्ते धाराम साराम के कोनो बात ना आए रहे। आज कामाख्या प्रसाद तसा इतना बोका एमपी आज उखे तो आज हमने आदिवासी छात्र होता हुए के आज उखे जातिद्रोही के हिसाब में उखे हमने डायरेक्टली उखे आख्या देती। जेहेतु कामाख्या प्रसाद तसा आरो एक बात बोल कौन जाए रहे जे करमटा का लगे, करमटा एक पूजा लगे। अरे बोका एमपी थोड़ा स्टडी कर कौन देख, जेहेतु आदिवासी मान जाल जंगल और जमीन से जोड़ाल हुआ आदमी लगी करमटा एक हमनी के आदिवासी मान के एक जातीय उत्सव लगे। करमटा का है के करमटा लगे हमनी देखने खेती बाती उठाएला, खेती बाती उठाए के भगवान के धन्यवाद देख के स्वरूप हमनी करम उत्सवटा हमनी पालन करीला। उ करम में कोनो धरन के देव देवी के हमनी मूर्ति लगाए कौन कोनो पूजा उजा नहीं करेला बा केकरो इति नहीं करेला। करम में हमनी टोटली प्राकृतिक के संग जोड़ाल हुआ हमनी आदिवासी आदमी लगी प्राकृतिक के हमनी नेचुरल वर्शिप करेला, प्राकृतिक पूजक लगी हमनी आदिवासी मान। अरे आरो एक बात बोल कौन जाए रहे जे आदिवासी ख्रिस्टान सब बीजेपी के वोट नहीं देना तो कौन एंगल से बोले, कौन एंगल से बोले? आज गोलाघाट में देखबे आज जो है ख्रिस्टान आदमी से तो लेकिन बीजेपी के वोट लेकिन तो जीतीन आज एमपी होइन। जेखान वोट के टाइम आवेला वह कामाख्या प्रसाद तसा गिरजा गिला में जाएला, गिरजा गिला में जाए कौन वहाँ के फादर के परचर मान के गोड़ हाथ धोए कौन गोड़ हाथ धोआल पानी भी पीसला उ भीख मांगा रकम उ भिखारी रकम जेखान वोट मांगे जाएला आज वोट वह आदमी से पाए कौन जीताल पीछे तो का बोला थे उ वोट नहीं दे तो वोट तो स्पष्ट कर कौन देखाओ कामाख्या प्रसाद तसा जे आदिवासी ख्रिस्टान सब कहाँ वोट नहीं दे। आज हमने एटा मंच से कामाख्या प्रसाद तसा तथा आसाम सरकार के हुकिया देखो जाती ब्रिटिश के रकम तो उन्हें आदिवासी के धर्म के नाम में ख्रिस्टान हिंदू के नाम में तो उन्हें भाग भाग नहीं करा ना हेले। लेकिन जी रकम 2016 में आदिवासी मान कांग्रेस के लात मार कौन खेदाए रहें 2026 में हमनी लेकिन बीजेपी के लात मार कौन खेदाब हो। और इकेर संगे संगे जेखान तक कामाख्या प्रसाद तसा आदिवासी राज के आगे जो माफ नहीं मांगी सेखान तक ले कामाख्या प्रसाद तसा जहाँ जाए उके लेकिन आदिवासी सब के संग उके प्रति उत्तर पाए उठा लेकिन खाटांग है।